ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं रवीणामुपमस्रमस्रमं ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पतानुश्रीरसादनं श्रीमन्महागणाधिपतये नमः। जलाभिषेकान् समर्पयामि। ॐ गंगे च यमुना चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। ॐ आवाहयामि। ॐ सदाशिवसमारम्भां शङ्कराचार्यमध्यमाम् अस्मदाचार्यपर्यन्तं वन्दे गुरुपरम्परा। ॐ श्री शङ्कराचार्ये नमः। ॐ श्री मेधादक्षिणामूर्तये नमः। ज्ञानानन्दमयं देवं निर्मलं स्फटिकाकृतिम् आधारं सर्वविद्यानां श्रीमहागणेशम् उपास्महे।